जय जोहार संगवारी, हमन फिर ले आगेन वो। अब्बड़ मुसवा हो गे यार एकदम। मोर नवा देवारी कुर्ता ला कुतर दिस पूरा। मैं नहीं छोड़ा। हे! अरे का होगे नानचुन तोला, का होगे यार? का होगे भाई मोर, का होगे तोला यार? कैसे करो यार, कैसे करो? मैं तो मजाक करत रहे। अरे मजाक करत हस? चल जाबे मोर बर चाय बना के ला। चाय पिए के मन लगत हे, हाँ। वाह, बस चाय वाय नहीं बना। मैं तो नौकर लगे हूँ का? नहीं जा, नहीं लाओ, जा। नहीं बना? नहीं। हाँ, ठीक है, बाबू ल बतात हूँ, दिन गेट पीछे घुमात रहिथे तेला। नहीं भैया, मत बता, बाबू ल मत बता, बाबू अब्बड़ मारथे। चाय पीबे ना, मैं चाय बना के लात हूँ, बस। हाँ, आ देख कर। हाँ, का होगे? स्पेशल वाला बना के ला। हाँ, अच्छा सब बड़, मैं चाय बना के लात हूँ, ले, ठीक है। यार फंडर लोग, छत्तीसगढ़ में कैसे कैसे लोग रहते हैं, अपन को समझ च नहीं आता। या, का होगे जी? वो क्या है ना, अपन एक लड़की को फॉलो कर रहे थे। रुक, रुक। छोटे। हाँ। दू कप लाबे चाय। हाँ, मैं तो पूरा दुनिया भर के नौकर हूँ। वाह, वाह। अबे, मैं बाबू ल बताहूँ फिर। हाँ, लात हूँ मोर दादा। हाँ, दू कप ला। हाँ, बता मारी का होगे। वो क्या है ना, अपन एक लड़की को ना फॉलो कर रहे थे। हाँ, तो का होइस तहन? अरे, होना क्या रे बाप, अपने तरफ पलटी, मेरे को देखी और कस के गाल को मारा रे बाप। और लास्ट टाइम क्या बोली जानते हो? क्या बोलिस त? भग रोका। तो मारही नहीं तो आरती उतारही तो और पाछू करबे कोनो ट्रिक त। या अपन तो उसी लड़की को ना इंस्टाग्राम में फॉलो किया। क्या बोली पता है तेरे को? Thank you जी। ऐसा कैसा है? अरे मारी, आजकल के दुनिया में ना ऐसा हो गया कि सोशल मीडिया में ज्यादा खुश हे आदमी मन ह। लाइक फॉलो पाही ना तो खुश हो जाथे, और वही मन ह लाइक नहीं मिली, वो फॉलो नहीं मिली ना तो एकदम रिसा जाथे यार। सोशल मीडिया के यार बड़े ऐसी हो गए आजकल। ये बात ला छोड़ यार। अरे नानचुन, एक बांगा चाय बनाथस का, जल्दी ला। अब्बड़ टाइम हो गया हो ना। बन गया चाय अब। स्पेशल चाय पियो ना, स्पेशल बनाते हैं। अब पियाहूँ तुम्हाला स्पेशल। हाँ, बड़े अच्छा। वाह, एक नंबर चाय बनाथस नानचुन। वाह, कतई जहर। धन्यवाद, धन्यवाद। मलाई मार के लास का, एक नंबर लगत। हाँ, नवा वाला मलाई आय ना, तेला मारे हँव। हाँ। नानचुन बहुत अच्छा रे बाप, अपन लोगों के लिए चाय बना के लाए। भाई अच्छा यार तू। हाँ, सही कहाथस मारी, नानचुन बहुत अच्छा यार। पर ऊपर हाथ उठा देथँव, माहौल एकदम दुख होथे यार, हो बोला। फिर काय करबे, गलती तको करथे उसने। हाँ भैया, ते अब्बड़ मारथस गा। वो आज तक मोला काय देस ते ह? कुछ नहीं देहस। नानचुन, चल पीने आ, तहूँ चाय पीने। नहीं, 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 पीना, पीना, पीना। नहीं, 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 तो पिया, पिया, पिया। नहीं, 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 पीना, पीना, बना लेना। पिया, पिया, पीना, पीना, पीना। पिया, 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 नहीं, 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 पिया, पिया, पिया। बोला मोर कसम, हाँ। अब कसम देथस तो पियच ले पड़ही भैया, हाँ ना। हिम तो हमन के मया बाढ़थे बगला। No, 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 no. एक नंबर, एक नंबर। ऐसी चाय रोज पी कर बाबा, बना कर देना, ठीक है छोटे? हाँ ठीक है, ले ते पी ले भैया, हम नहीं पियन। एक नंबर चाय, एक नंबर। छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। आजकल घर मन में बहुत कम पालथे गाय, कि आजकल घर मन में बहुत कम पालथे गाय, और ठंडा के दिन में बड़ सुहाथे चाय। तो राम राम, जय जोहार संगवारी। संगवारी हो, वीडियो कैसे लागिस हे कमेंट करके बताओ और लाइक कर दो, और चैनल में नवा हो तो चैनल ला सब्सक्राइब कर दो और घंटी तको बजा दो, ताकि हमर नवा नवा वीडियो आही त आप मन ला पता चल जी। तो बस संगवारी, आप मन ला हंसाए बर फिर से हूँ, बस आप मन हंसत रहो, मस्त रहो। जय जोहार, जय छत्तीसगढ़, हंसत रहो।